तोहरा से गुजारिश करता रहनी तो तू ना बताओ ले। अब तू हमारे कब्जा में बाड़े, बताओ हमनी के पैसा देवे की ना, बताओ देवे की ना, बताओ। रुक जा श्याम नारायण, ना तो के गिरफ्तार करे के पड़ी। हमके परवाह नहीं खे, लेकिन हम एकरा के ना छोड़ब। ए सुन रे, आज के आज हमनी के पैसा चाहिए, नहीं तो हम तोहरा के ना छोड़ब। रुक जा, हमारे नजदीक मत आइया, दूर रहा। हमारे पैसा देवे कि ना? रवा ठीक नहीं करा तनी, ये हमने के बर्बाद कर देला। समय पर आके हमके बचौली, ओकरा तो हम बाद में देख ले। तनी हमरा साथे पुलिस स्टेशन चलबो तू? हाँ जरूर, काहे ना, चली। यहाँ काहे ले आली? एनकाउंटर करे खातिर, और काहे? रउआ शायद हमरा बारे में जानत नहीं की। तोहरा बारे में जाने खातिर हमरा के कोनो जरूरत नहीं खे। थोबड़े से चोर देखात पड़ा। आम आदमी से बैंक में पैसा जमा करा के सारा पैसा करोड़पति लोग के लोन दे देला, बैंक के दिवालिया कर देला। सिगरेट पिए से कैंसर होखेला, दारू पिए से लीवर खराब होखेला, लेकिन तोहरा जैसन गद्दारन की वजह से सोसाइटी खराब होखेला। तोहरा पास सेल फोन तो होई? काहे? फोन आई का? कहाँ से आई? एने होने से ना आई, डायरेक्ट सीएम के ऑफिस से फोन आई। नंबर तो देख ला। हेलो जी, वो चेयरमैन तो सॉरी सर, 5 मिनट पहले ही एनकाउंटर में मारल गया। हेलो, हम चेयरमैन बोला था नहीं, एसपी रंजीत कुमार। माथुर, माथुर, लॉकर के चाबी दे हमके। बिना गारंटर के तू 50 करोड़ के लोन जीके के दिले बड़े। कौन हो जीके? हमके मालूम नहीं खे। माथुर, माथुर। हेलो, जाना ताड़ा हम के हई जीके। अरे अगर तू हवे जीके तो हम हैं ई के, एनकाउंटर किंग। Oh boy, you know me, this is how I'm meant to be. Killing and shooting all the bad guys, I'm the ACP to the cop. Why? I got so much soul, I wanna shoot somebody, I wanna kill somebody, I wanna shoot somebody. I'm the encounter king. विधायक,
पेपर में का लिखले बा तू देखले बड़ा? बढ़िया से देखले बानी, रंजीत कुमार के खूब तारीफ कैले बारे। कौन है भाई रंजीत कुमार? यहाँ के नया एसीपी। तू हमार चेयरमैन के जब गोली मारत रहल तो तू लोगन कौन कमाई करत रहला? जी के हमरा से पूछिए हैं तो हम का जवाब दे? साहब हमरा के माफ कर दी साहब, हमरा से गलती हो गई साहब, एक बार हमरा पे रहम करी, माफ कर दी साहब। ना साहब, डैडी, हमके माफ कर दी साहब। डैडी, ये ड्रेस पहन के हम ब्यूटी कॉन्टेस्ट में जाए तो ब्यूटी किंग बन जाए ना? बन जेबू बेटी, जरूर है, जरूर तू ब्यूटी क्वीन बन जेबू। थैंक यू डैडी, थैंक यू। ओके, यहाँ कहा है तू अंदर जा। चला अंदर चला। पापा अब कहे देलन ना, चला अंदर चला। बॉस, इतना दिन तक हमनी के साथ दे वाला चेयरमैन बिना वजह एनकाउंटर में मारल गई और ये एनकाउंटर के कारण के पता भी ना चलल। उनके फोन बा, जी के फोन बा। तू बात तू बात कर, तू बात करा भैया। नमस्कार सर। हमने की मदद करे वाला वो बैंक के चेयरमैन मारल गए, जब ओकरे साथे ये सब भइल त तू लोग कहां मर गए रहले? सीएम ऑफिस से हम फोन तो करवाइले रही सर, लेकिन तब तक ओकरा के एनकाउंटर पे मार दिया। तोहार फोन वाला के बादे ओकरा मल्ले रहे, जब वो 50 करोड़ और हमरे बारे में पूछत रहल, हम चेयरमैन के मोबाइल पे सुनले रहनी। वो हमारो वफादार रहले, ऐसे जबान ना खोलत। ई रंजीत कुमार के बा और ओकर बैकग्राउंड का बा, ओकरा बारे में पूरा इंक्वायरी करके ओकर ट्रांसफर करावा जल्दी। जे रिश्वत, गुंडा और मौत के डर से ना झुके, वो लड़की से जरूर झुकेला। मैना के बोलवावा। हेलो, सॉरी। उल्टा जूता।
स्क्वॉश और टेनिस तो के सीखे के पड़ी। जरूर, लेकिन तोहके स्क्वॉश और टेनिस के जूता पहिने सीखे के पड़ी। गलत जूता। जूता के बारे में कुछ ज्यादा ही जानकारी बा तोके। कहाँ बा तोहर दुकान? हमार दुकान? हाँ, जूता के दुकान। आहा। Never gonna say the bits of damn Stampy, scary the band, born with the shine to rule the mind, baby. You gon' die, never let to stay the dream of game. Scoopy, naughty gum man. गलत जूता। आवा। देखा ठीक से, यहाँ हर तरह के जूता मौजूद बा और हर रंग के मौजूद बा। तो के बो काटिंग खातिर कौन जूता चाहिए ई बतावा। और वैसे भी हमार गोड़ हमार मर्जी, हम कोनो भी जूता पहनब, कोनो रंग के पहनब। तो के और कोनो काम नहीं का कि तू हमार जूता के पीछे पड़ल बाड़ू। हाँ? अगर रहुआ वादा पूरा ना करब तो जनता गड़बड़ी करी, होकर का उपाय बा? वो लोग के नया ख्वाब दिखाए। साहब मैना मैडम आइल बड़ी। भेजा उनका, भेजा। बस इतने बार चुटकी में हो जाई। ठीक बा। नमस्कार जी, आवा नमस्कार। मैना रानी, बैठा। कैसन बाड़ू? तू त नया उम्र के लड़की खोजत रहेला, फिर आज हमके कैसे याद कैला? हाँ, आखिर हमार जरूरत पड़ल ना? बड़ बंद करा। एगो तेज कटारी जैसन लड़की के बंदोबस्त करा। के? उड़ावे के प्रोग्राम बा। एकरा उड़ावे के बा? एकरा के बाप रे, ई हमार कंपनी की 3 बार बंद करवावलस। ई कौनो लड़की के चक्कर में नहीं खेआवे वाला। हम अंदर आ सकतानी? आओ। सर। बैठा। हाँ। कैसे आइलू हा? ऐसे ही। काल हम तो से ठीक से बात ना कर पाईली। ई का टीवी चैनल जैसन रिपीट टेलीकास्ट करत ताड़ू का? रिपीट टेलीकास्ट ना, फ्रेश न्यूज बतावतानी। काल हमार बर्थडे बा। ओ, पार्टी कहाँ बा? इतना बड़ पुलिस ऑफिसर बाड़ा, हमार घर के पता ढूंढ के पहुँच जाइया। पार्टी ओही जे देव। अरे ये तो एसीपी साहब के गाड़ी सकेला। पार्टी तो खूब चला, अंदर जाके देखल जाए। अरे वाह, ये देखो, ये तो घरे तक पहुंच गई लेना। जन्मदिन बहुत बहुत मुबारक। धन्यवाद। 1 मिनट। ओके। हैप्पी बर्थडे। तू यहाँ कैसे? आज तो हर जन्मदिन बा ना, हम तो जे समय देले रहनी वो खत्म हो गई जानू। हम कहता नहीं दफा हो जाए यहाँ से। अभी तक ई सीन तू और हम देख ली। अगर तू हमार बात ना मनबू तो इंटरनेट के जरिए एकरा पूरा दुनिया देखी। चुप रह, जा यहाँ से, चल जा। तुम्हारी हिम्मत कैसे भैली कहे के, बदतमीज कहे। का बात बा? जब बेडरूम में हम कपड़ा बदलत रहनी तब मोबाइल से चुपके से हमार वीडियो उतारलस और ये कह के ब्लैकमेल करता कि इंटरनेट में डाल दे। ए कहा गुरत का बड़ा हमारा बीच में टांग मत अड़ावा। अपना आप के बहुत बड़ा हीरो समझता का? तू हमारे बारे में लिखा चला था। ए आगे मत बढ़ा।
से मेल तो कर सकेले, लेकिन ब्लैकमेल नहीं रे। तू दोबारा ये एरिया में नजर आई लेना तो एनकाउंटर कर दे। धन्यवाद। ये हमारी ड्यूटी है। सर असल में ए ओकरा से बचे खातिर रे और इतना करी बैली, जॉगिंग, गो कार्टिंग, स्क्वैच भी खेल ली। यानी अब हमने ना मिलल जाई? जरूर मिलल जाई, जब फिर हमके केहू ऐसा ही परेशान करी। अब केहू परेशान ना करी। काहे? हम जे तोहरा साथे बनी। बड़का बेटा आईपीएस में सेलेक्ट हो गईल बा, पोस्टिंग भी हो गईल बा। पाकिस्तान में तू कहाँ बड़ा ही जाने खातिर इंक्वायरी भी कैलस। डिफेंस वालन पुलिस वालन के ठीक से ना बतावेला, ये कह के हम बात के टाल देनी। वो मान भी गई। तो हर बेबी और लइकन के जानकारी में तू अभी पाकिस्तान में बाड़ा। वो लोग तोहरा वापस आवे के इंतजार में एक एक दिन गिनत बाड़न। हम 15 अगस्त के रिहा हो रहल बानी। भगवान, सब काम अभी ओइसे ही पड़ल बा। उनका आवे के समय हो गईल बा। जल्दी करा रामू, एक बार जल्दी करा। कब से लागल बाड़ा? अभी तक ना बंधाई माची। का बेटी तहार रंगोली पूरा ना भइल? कितना देर करे तारू, दूसरो काम बाकी बा अभी। हे भगवान, कौनो काम नहीं के हो। अरे सुनीता, तनी जल्दी हाथ चलावा। इतना धीरे धीरे करबो तो कुछ ना होई। का बात बा माई? आज कोनो त्योहार बा का? आज हमरा घरे त्योहारे बा बेटा। अरे काहे पहले बुझाओ ताड़ू, खुल के बतावा ना। बेटा आज तोहार बाबूजी आ रहल बाड़न। का कहलू? बाबूजी अवतरण? हाँ बेटा, लागता वो तोहके याद करे तारन। अगर वो हमके याद करी है तो हिचकी ना, हार्ट अटैक आ जाई। चला तानी। सुना गिरीश, नहीं रुका। अरे भैया तू हूँ बाबूजी के देखे खातिर इतना दूर से ड्यूटी छोड़ के आ गिला, और ना तका इतना दूर से हम आ गई नहीं, और तू यहाँ रह के भी भागताड़। हाँ आइते अगर वो हमके देख लेला ना तो पता ना का होई। का या तोहरा कह ना सके, दोनों खातिर समस्या बा। चला तानी भैया। गिरीश, एकरा का हो गइल माई? पापा के बचपन के डांट अभी तक ओकर मन में बैठल बा। बाबूजी हम वापस आके तोके जैसन देखे के सोचले रही तो बिल्कुल वैसने मिलना। सुनीता बेटी तनी आरती के थाली ले आवा। अरे तू का करत ताड़ा हमार दोस्त? अरे ई हमार बेटी सुनीता है। ऐजा गिरीश होवे के चाहिए। कहाँ बाबू? रउआ आवे के खुशी में वो मंदिर में नारियल तोड़े गइल बा। अच्छा ओकरा के मिले के बा, चला मंदिर चल जा। अरे बाप रे, अरे बचाओ, अरे क्यों बचाओ? अरे रुक, निकाल हमारे 500 रुपया, निकाल।
बोटी बोटी काट के चिल कौआ के खिया दे, बुझले? निकाल हमारा रुपया। गिरीश कहते कबीर सुना भाई साधु, बात कहूँ मैं खरी के दुनिया एक नंबरी और हम 10 नंबरी। कहा बढ़िया गिली ना? चुप बे, वो हर देख कहाँ चिल्लात बड़े सब है। मर गए। का हई एकरा तू हॉस्पिटल समझले बड़ा का? ये लड़का में जान नहीं खे। तब फिर यहाँ काहे लेके आए बड़ा? एकरा कोनो शमशान में लेके गया? गरीब किसान फसल उगावेलन, बाकी वो फसल में कबो मिलावट ना करेलन। और तोरा यहाँ के खाद में मिलावट के वजह से उ लोग के फसल बर्बाद हो गई। कितना मिलावट करबा? खाद में मिलावट, अनाज में मिलावट, घी में मिलावट, दूध में मिलावट, पानी में मिलावट, डीजल में मिलावट, पेट्रोल में मिलावट, नोट में मिलावट, वोट में मिलावट। तोरा जैसन मिलावट खोर के वजह से कितना बेकसूर लोग बेमौत मरतारन। सरकार मरे वालन के 1.5 लाख रुपया मुआवजा देत बाड़ा। सरकार मुआवजा दे रहल बा तो तू मिलावट करके लोग के मारत रहबा का? हमके लेक्चर काहे देत बड़ा? आपन फरियाद लेके कानून के दरवाजा खटखटावा। के लगे जाए से पहले तू लोगन के खत्म कर देवे के चाहिए। गरीब किसान लोग बड़ी मुश्किल से पैसा जमा करके खेती करेलन। तोरा जैसन बेईमान मिलावट खोर के वजह से उ लोग के जिंदगी बर्बाद हो जात बा। ट्रक में रखल सब बोरी नीचे उतार दा। अपन माई बाप के चिता में आग देवे से पहले जौन हाथ बेजान हो गए हुए हाथ से हम तोहार ई पाप के बोरी जराई। हेलो पुलिस स्टेशन। इंस्पेक्टर
इंस्पेक्टर साहब आई देखिए बदमाश के पकड़ी एकरा के एगो लड़का मर गेल कह के हमने सबके बहुत मरलस और हमार खाद के बोरी भी जरा देलस। ए जवान, ये सब तू जरौले बाड़ा? ना हम जरौली है। हम जरौले है। हाँ, हम जरौले बानी। सुना, ये सब तो एक साथे नारा लगाव ताड़ा। एक सुभाष चंद्र बोस से कोनो रिश्तेदारी बा का? एकर परदादा से उनकर यारी रहल हुई। अरे हमनी के एकरा से का लेवे के बा? सब एकरा पक्ष में बड़न सर, एकरा खिलाफ कुछ ना हो सकेला। शॉर्ट सर्किट के केस बना के बंद कर दिहल जा। हम तोहरा से आइडिया पूछनी हमके का? मालूम रहे कि जरूर पूछब। अच्छा, तू खुद के होशियार समझेला? रुका राजेश्वरी, हमार सवाल के जवाब देवे के बादे आजू खाना खाई। खाना काहे ना खाई? हम अभियो छोट लड़का बानी। गिरीश, तू चुप रह माई। जिंदगी भर इनका सामने कान पकड़ के उठ बैठ करे, उनका छड़ी के मार खाई। अभियो छोट लड़का नहीं की हम, अब हम बड़ हो गई। ओए करवाजो चक्कर दिखाई बा तो घर से बाहर निकाल दे तोरा। तोहरा बिना भी 12 साल निकाल देले बानी, ये मत भूला। अपन बकवास बंद कर। पूरा गांव के जमा करके वो ठेकेदार के खाद काहे जरावले तो? वो ठेकेदार के ना जरौने शुक्र माना। सुनत पड़ू ना तू? बचपन में छोट मोट आवारागर्दी करत था और अब सरेआम दंगा फसाद करे लागल। तुम्हारी नालायक बेटा, एकरा में इंसानियत नाम के कोनो चीज नहीं है। भगवान राम और कृष्ण भी तो पापी और दुराचारी राक्षस लोग के मारत रहला ना। और आज के समय में भी हमारे देश में आतंक और उग्रवाद फैलावे वाला के हमारे देश के सेना मारेला की ना, तो किसान के घर बर्बाद करे वाला बबन राय के मरली तो तोरा गलत लागता? तू के होखेला ओकरा के मारे वाला? पुलिस वाला तू? आप पुलिस तो बा, लेकिन पुलिस वालन तो खुद अपन जान बचावे खातिर हर जगह लुकात फिरेलन। तोहर किस्मत अच्छा है कि पुलिस के पहुंचला पर गांव वाला तोहर गुनाह पर सर ले ले और तू बच गईला। नहीं तो तू अब तक लॉकअप में बंद रही। अच्छा कहला तू। वैसा हूँ हमरा खातिर ये घर से बढ़िया जेले बा। गिरीश, ई और ना तका माई, खाद समय तो जानवरों के परेशान ना कइल जाला और ये बाड़न की हमरा खाद समय। गिरीश, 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 बचपन में हमसे जाती कैला, चुप रहली। बाकी अब ना साहब। इतना उडंड काहे बा? ऊ जवन कहलस ओकरा पर रउआ ठंडा दिमाग से सोची, रउआ खुद समझ जाई। अरे कल्लू, वो कमीना के नाम का बा? ओकर नाम गिरीश है बाबूजी। परसों बैंक के चेयरमैन जे एनकाउंटर में मरले रहल, वह एसीपी के छोट भाई है। धन्यवाद। सुनी जी, वो हमारा रंजीत है। करोड़ों रुपए के बैंक घोटाला के बाद सरकार आम मनई खातिर कुछ ना कैलस। पब्लिक के लाख गुहार के वादो कोनो मदद ना मिलल। ऐसा हालात में बैंक के चेयरमैन के पकड़ के पब्लिक के पैसा वापस दिलावे वाला दिलेर ऑफिसर रंजीत कुमार जी के हम अभिनंदन करतानी। रंजीत कुमार जैसन अगर सब पुलिस वाला ऐसा ही अपन जिम्मेदारी समझे तो इस समाज से भ्रष्टाचार कम हो जाए। सरकारी नौकरी करे वाला लाखों लोग सिर्फ तनख्वाह लेवे खातिर नौकरी करेलन। बाकी कुछ लोग ऐसन भी होखेलन जे अपन नौकरी के अपन फर्ज समझलन, जैसे कि रंजीत कुमार जी बाड़न। ऐसा ईमानदार और कर्तव्यनिष्ठ ऑफिसर के बदौलत आज आम आदमी के कानून पर भरोसा रहेला। हम सबके तरफ से रंजीत कुमार जी के धन्यवाद देतानी और अभिनंदन करतानी। अक्सर ऐसा बहादुरी के काम करे वाला ऑफिसर के सरकार सम्मानित करेला। बाकी हमनी रंजीत कुमार जी के अलगे सम्मान देल चाहतानी। सामान्य जनता नाता प्रमोशन दे सकेले और ना मेडल, बल्कि रंजीत कुमार जी के ए मेडल से सम्मानित करी। ई नाता डिपार्टमेंट के मेडल बा, नाता राष्ट्रपति पुरस्कार, तब वो महत्वपूर्ण बा। सुनी जी, राउ राष्ट्रपति के दिहल मेडल कहाँ बा? दिखात नहीं खे? वो नहीं के राजेश्वरी। कहाँ बाजी? भुला गई। हम भूलवा देली। भूलवा दिही? इतना कीमती मेडल? हम कहली ना कि हम भुला देली। हमरा परेशान मत करा।
हाँ इला। का गुल्लू तू ये चांदी का कप काहे पिघलवावत बाड़ा? ता तू हमरा खातिर पाँचे बनईबा? ना। हाँ? फिर का करबा? हाँ इला। सुनी जी, राउर मेडल भुलाइल नहीं खे, उ रहल देखी उहाँ बा। ओ हमार ना हा राजेश्वरी। कहता कि तू बनवैले बड़, बतावा। अपन सब मेडल पिघलवा के हम ही बनवैले बानी। गिरीश, तू बाबूजी के गला में ई मेडल देखल चाहता रह, तो पहले कुछ बन के दिखावा बेटा। हाँ। का है? लल्लू हाँ। कैंटीन के बजाय कपड़ा के दुकान खोलता ता का अच्छा है? होई। कपड़ा के दुकान होई तो तू हर दिन नया कपड़ा पहन तू। सुना, अगर केहू काम ना करे तो गलत बात होला, बाकी कोनो न कोनो काम करत रहना अच्छा होला। देखिए एक दिन एकरा हम 5 स्टार होटल बनाए। गुल्लू, हाँ। हम पहला बार फीता काटतानी ऐसे बड़ा खुश बानी। अगर कहा था यही फीता में से एगो टुकड़ा काट के तोहर चोटी में बांध दी, होटल के फीता तू ना कटबो, बुझलू? काहे? रंजीत भैया आ गईलन। श्वेता, ये है खूबसूरत कन्या। हाँ, वो दिन जब भैया के गला में मेडल पहनावत रहे, वो है। आवा ना भैया। का सुनीता, कैसन बाड़ू? हम तो ठीक इनका से मिला श्वेता। हाय। बड़का भैया, ये हीरोइन के है, हमार भाभी है। टाइम हो गइल बा, चलो पहले फीता काटल जाए। हाँ हाँ, चला चला चला। का गिरीश, ये हमरा नाम से तोहरा नाम से बिजनेस करब त तरक्की कदम चूमी भैया। हाँ। अरे माई का बाड़ी वो ना आइली, काहे ना आइली? हाँ, बाबूजी जना आइलन, पति परमेश्वर होखेलन ना, उनकर इजाजत के बगैर वो कैसे आ सकेली भैया? वाह, बड़ा बढ़िया होटल खोल ले बाड़न। रंजीत बेटा, रंजीत रंजीत बेटा, अरे अपन शुभ हाथ से कैंटीन के मुहूर्त कैला। अरे वाह वाह, कैंटीन खूब चली। अरे बेटा बटन बंद कर ना तो सबकी नजर लग जाई, समझ ला बेटा। सुनीता बेटी तो काल रात से तोहार गुण गावताड़ी, रात भर तोहरे चाचा। हाँ? ई का कहता चाचा? सुनीता तो काल रात से हमरा साथे इहवा रहली। वो कहा ना बेटा, रंजीत के नाम से कैंटीन खुल गई ना, यही से। रंजीत बेटा, तू हमरे लगे घरे चला। सुनीता अपना हाथ से मैसूर पाक बनवले बाड़ी। मैसूर पाक हमरा से ज्यादा हमरा भाई के पसंद बा अंकल। का मजाक करा ताड़ा?
ये सब गाड़ी में का बा? ई जेके साहब के माल जा रहल बा। केहू के भी माल होखे हमके चेक करे के बा। आवा सबे। पकड़ा के रखे। चाहे कुछ भी करा, लेकिन पुलिस वाला के साथ लफड़ा मत करा। तो हर आदमी वो लोगन के मार डालस। अरे यार, अगर हम उन लोग के ना मरती तो ये हथियार के सप्लाई में जीके साहब के हाथ बा, उन लोग के पता चल जाई। बुझला कि ना? अरे का कैसे पता चली? ऊ कोनो मामूली बंदूक थोड़े रहल, ऊ तो AK-47 रहल। तबे तो उग्रवादी के नाम पर केस बना देली हम। अजीब भूखाइल के खाना खियावा तो ऊ खुश होकेलन, लेकिन मुसीबत से बचावेला हमरा जैसन के आप ही ख्याल रखेली जी के साहब। हेलो, हमारे बैंक के चेयरमैन के एनकाउंटर करे वाला वो एसीपी रंजीत कुमार के यह इलाका के एसीपी बना के ट्रांसफर कैल गई। बड़ा खतरनाक ऑफिसर बा। देखा इंस्पेक्टर, ओकरा से होशियार रही है। वो कबो भी तोहरा से कोनो भी फाइल मांग सकेला। जी, हमारे पुलिस स्टेशन में स्वागत बा सर। हम सुनील यादव, ई सूरज भान। सर, का है? करंट फाइल, क्लोज फाइल ले आवा। ई का सर? रउआ से पहले आइल सब ऑफिसर चार्ज लेते समय हमसे हमेशा करंट फाइल मांगत लेकिन रहलन। हम क्लोज फाइल ही मांगिला। ये हमारा स्टाइल है। गुड मॉर्निंग सर। गुड मॉर्निंग। ट्रांसफार्मर्स इंडिया लिमिटेड कंपनी में हथियार मिलल रहे, ऐसा एगो केस फाइल भेल रहे ना, ओकर का भेल? क्लोज हो गई सर। का कंपनी? हमार मतलब फाइल, ओकर पुख्ता सबूत ना मिलल, इससे बंद हो गई। ये फाइल के री ओपन कर रहल बा। तू लोग अंदर जाके सर्च करा। जी सर, जी सर। चला लोग। ओके सर। ए तू लोग सब तरफ ढूंढा, कोना कोना छान मारा, केहू बचे के ना चाहिए, सबके पकड़ा, एको जगह ना छूटे। सर, ये सब कहाँ हो रहल बा? अनहर पड़े का दिखा देखे। अरे हमके छोड़ी ना, हमके छोड़ी ना। बगल हट ऐजा से। एसीपी साहब आ रहल बड़ा। एसीपी साहब थोड़ा सीधी देता नहीं, संभल के रखिया। यहाँ कुछ ना मिलल सर। सर सब और ये देख लेनी, कुछ ना मिलल सर। ठीक बा सर। और कुछ देखे के बारे हुआ किसका? जी के बड़का बड़का मछली फसावेला सर। बड़ मछली के फसावे के होई त ई काटा काम ना करी, जाल बिछावे के पड़ी। सब लोग सावधान हो जा।
चोर जीके के पकड़े खातिर जाल बिछावे के जरूरत ना पड़ल। देख लेला, अपन नाम बताओ। कुमार वर्मा। हमार नाम जाना ताड़े तो? हाँ, एसीपी रंजीत कुमार। ना, एनकाउंटर रंजीत कुमार। हम चाही तबिए यही जा तोर एनकाउंटर कर दी, लेकिन जीवन दान दे रहल बानी कोर्ट में तो के जीके के खिलाफ गवाही देवे खातिर। अरे रे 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 ई का तू लगन के चेहरा मतलब का चली बा? हमार माल के का भइल? केहू तो जवाब देवे। चुप काहे बाड़े जा? हम चुप बैठे वाला नहीं की। अगर हमार माल ना मिलल तो सब लोगन के यमराज के टिकट थमा दे, समझ ले तू लोग। अरे बाप रे, 2 करोड़ एडवांस देले बानी हम। कौवा लेका काव मत करा, हमार साहब तो के जवाब दी है। अरे शंकर सिंह, अरे कुछ नहीं साहब, रहुआ बानी तो कैसन टेंशन। बाकी माल अगर टाइम पर ना पहुंचल तो श्रीलंका वाले हमके वहाँ मरी है और यहाँ दफ नहीं है। वादा कैला के बाद माल ना पहुंचल, ऐसा पहले बेर भइल बा, आखिरी बार भी हो सकेला। घरे जा, माल पहुंचे। हम समझ गए ली साहब, अब ना बोला। लेकिन एगो डाउट बा, कुमार वर्मा के कल कोर्ट में हाजिर करे वाला बा। अगर वो कुछ डोंट वरी, वो हमारा आदमी बा। कब, कहाँ, कैसे बोले के बा ओकरा अच्छी तरह मालूम बा। तू काल कोर्ट में जब पूछताछ हो रहल होई तो बाकी के माल बॉर्डर पास कराओ के बंदोबस्त करा। यस। ई फाइल ओपन करा। रुकत रही। तो ई चक्रवर्ती के बेटा हुए। लाला भाई खा। भैया बड़ा के कलर देखी, ओकरा डांटी ना, नहीं तो काम ना करी। अबे काहे ना बनाई, तू ओकर चिंता छोड़, जाके अपन काम कर। देखी न जी कितना मेहनत कर रहल बा। तू मेहनत कर रहल बा ई सोच के तू बहुत चिंतित बाड़ी, बाकी वो अपन जिम्मेदारी निभावत बा, ये देख के हम बहुत खुश बानी। देखा खूब। अरे अरे भैया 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 भैया, माई बाबू जी आइल बाड़े, ओ देखा। चल। आओ बाबूजी। बाबूजी हम अपना हाथ से नाश्ता बना के ले आवता नहीं। तू रुका, माई और बाबूजी खातिर हम नाश्ता बनाई। ये रैकेट में तोरा साथे के बात बताइबा तो तोहार सजा में कभी हो सकेला। अपना आपके संभारा ओकरा के बोले दा। ओकरे आधार पर सबूत इकट्ठा कर और मुजरिम की अदालत में हाजिर करा। खाना। आओ भैया, माई बाबूजी खातिर हम अपना हाथ से नाश्ता बनौले बानी, तू कुछ खा ला ना। ना, हम इस समय ड्यूटी पर बानी। चला तलाश करा। सब कुछ छान मारा। प्याज टमाटर में ना भाई, वहाँ मरचाई की टोकरी में खोजा। पूरा के पूरा कैंटीन में हथियार भरल पड़ल बा।
भैया ई सब कैसे यहाँ पहुँचल हमरा कुछ नहीं के मालूम भैया। परसों जो ट्रांसफार्मर कंपनी में रेड मारले रहनी ओइजा के माल भी ऐसने रहे सर। रउआ तो एगो ईमानदार पुलिस ऑफिसर बानी, चाहे भाई हो या बाप, सबूत मिलना पर रउआ ना छोड़ी ले। ठीक Proof कहता होके नहीं के सर? चाहिए ना। और कैसे साबित होके के चाहिए? इतना सबूत के साथे पकड़ गइल बा, एकरा तो सजा मिले की चाहिए। ये सब देख के हम सोचत रहने कि तू बदल गई होई बा, लेकिन हम गलत रहनी। तू कभी ना बदल बे। तोरा से उम्मीद रखल बेकार बा। आवा माई। उहे हवे रंजीत के बाबूजी। आवा माई। का भाई? हमार बेटा। ये काम आई रंजीत से मिलने बिना ही तू वापस चला ही लो। का बात करती हम? वहाँ के हालत ना देख लू का वहाँ के उनसे बात कल जा सकत रहे? अब हम बताइब कब बात करे के बा और कब मिले जाए के बा, ये हम बताइब। तब तक तू उनका से बात मत करी हो। कैंटीन में पुलिस के ड्यूटी निभावला और अब जेल में भाई के फर्ज निभावे आ गिला। हाँ छोटू, बड़ भाई के फर्ज हम कबो ना निभावली। उल्टा हर समय तो के हमरा वजह से नुकसाने भइल। जब छोट रहला हमरा वजह से पढ़ ना पैला और अब हमरे वजह से उ लोग तो के एक केस में फंसावलन जोना से घरों छूटल। गिरीश, धन्यवाद माई। आज हमके लगल कि हमरा खातिर आंसू बहाए वाला केहू बा। कैसन बाड़ा बेटा? जेल में बानी लेकिन घर जैसन बानी। काहे कि घरे भी बाबूजी हमरा खातिर जेलर जैसन बाड़न। उनका तू चाहे कुछ भी कहा, लेकिन वो तोहरा बारे में कितना चिंतित रहेलन तू नहीं काहे खजाना। खातिर जेल से भाग जेबी सोच के? तब तो एकदम में ठीक सोचा ताड़न। का? ऊ बोर्ड पर देखा कैदी लोग के संख्या 213 लिखल बा, लेकिन काल सुबह तक वो संख्या घट के 212 हो जाई। ना भाई तू ऐसा मत करिया, तोरा नाजायज ढंग से वो लोग फंसौले बाड़न। हम तो के बेगुनाह साबित करके यहाँ से ले जाए। तब तक तू कोनो गैर कानूनी काम ना करबा, हमसे वादा करा। करे वादा? हाथ गोड़ धो के तू भीतर आवत बाड़ू ना। मंदिर में घुसे से पहले पवित्र होए के पड़ेला और कोनो अशुद्ध जगह से आवे के बाद घर में घुसे से पहले हाथ गोड़ धोए के पड़ेला। और आज तू एक अशुद्ध जगह से आवत बाड़ू। काजी उरा और बेटा है। जौन दिन वारस्ट भइल रहे उहे दिन मर गइल रहे हमारे खातिर। आगे से तू जेल जाके हमारी इज्जत खराब मत करिया। हम का करी राम हमरा छोकरी ना मिलल। हम का करी राम हमरा छोकरी ना मिलल। हमके बोलवनी है साहब। बड़ा गाना वाना गा रहल बड़ा कुमार वर्मा खातिर कुछ खास चीज लेके बड़ा आज त्योहार है ना तो उनका खातिर बड़ा ले आयल बानी। अरे जेल में ये सब ना लेके आवे के चाहे भैया। अच्छा फल फूल बिरयानी और मोबाइल ले आ सकिला? तू सब भी लाइल बड़ा का? ना इली आयल बानी। अरे इतना का जाता था नहीं, असली बा नकली नहीं खे। हाँ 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 ठीक बा ठीक बा ठीक बा सब चली। बहुत जबान चल दिया चला। हाँ तू का लेके आयल बड़ू बेटी? जबान खराब कर रहे सब। तू का लाल बड़ू?
हम काले आई बने तो देख ना सके देखा ना दिखाए वाली चीज लेके आवे के जेल में मनाई बा। जब हम दिल चाहिला वो दिखाई ना देवेला। मतलब ना समझला ना, हम अपन गुल्लू खातिर बहुते प्यार लेके आइल बानी। वाह वाह, अंदर जाके ओकरा के दे दा। जाए जा ले जाएंगे हम दिल वाली दुल्हनिया ले जाएंगे। अरे रुको रुको रुको, ले जाएंगे। अरे एक बैग में बम बम बम, एक बैग में बम कहाँ से आ गए? अरे नालायक, बम लेके बड़ा बा कहाँ बा? बड़ा निकाल। देखी ना, ये देखी। ये देखी, ये बड़ा बा। अरे बम बाऊ। हाँ, ये देखी। बड़ा बम कैसे बन गई? कांस्टेबल अरेस्ट हिम। हो गई तोहरे याद में। अरे सारी मत कर जल्दी। हेलो सर, एसबी रोड पर एगो आदमी पर केहू गाड़ी चढ़ा देला सर। वहाँ ट्रैफिक हवलदार श्याम सुंदर हुई। ओके बता देना भाई। ओकरे पर तो गाड़ी चढ़ल बा सर। मॉर्निंग सर। गुड मॉर्निंग। का जी सूरजभान जी? सर गुड मॉर्निंग। होम मिनिस्टर का ऑफिस से एगो फोन आइल रहे। का बात भइल? कुछ खास ना सर। डीजीपी साहब के ऑफिस से भी फोन आइल खास रहे। बात? ना सर। डेटा कलेक्ट करा। और कुछ? श्वेता नाम के लेके 3 बार फोन के ले रहा। सबके सामने मत बोलल करा। हाँ अब खुल के बतावा। वो कुछ बतैली ना सर। 15 मिनट बाद फिर फोन करके रख देली। अब तशरीफ ले जा। हेलो। हाय रंजीत, श्वेता बोलतानी। हाय श्वेता, कहाँ से बोला ताड़ू? घरे से बोलतानी। परसों हम और माई तोहरा घरे आयल रहनी। तो मिल्लू काहे ना? कैसे मिलती? उहा ता तू अपन भाई के अरेस्ट करके ले जात रहला। माई हमके ई कह के वापस ले आईली कि उस समय बात कईल ठीक ना हुई। तोहर भाई के का गलती रहे? ओकर कोनो गलती ना रहे। कुछ लोग के साजिश रहली। बस हफ्ता भर में सब कुछ ठीक हो जाई। ओकरा बाहर आइते तू जैसे अपन माई के साथे हमरा घरे आयल रहलू, वैसे ही हमहू अपन माई बाबूजी के साथे तोरा घरे आई शादी के मुहूर्त निकलवावे। का बोरिया बिस्तर लेके आ गई तू? जवानी ऐसे ही बर्बाद ना हो जाए यही से जल्दी आ गई नी। मतलब बिना बतौले ऐसे ही आ जेबू? मुहूर्त निकलवा के आई थी ता का तू मंगलसूत्र पहनावे की तैयारी करता। हम सोचनी कि सामने रहबा ता तो के प्रेरित करब और जल्दी हमनी की शादी हो जाए। अरे बाप रे, जल्दी भागो यहाँ से। अरे तू इतना घबरात काहे बाड़ा? का भाई? का भाई राजेश्वरी, कौन आइल रहे? पता ना, केहू के बात सुनात रहे। और ये सूटकेस? ये रंजीत, यहाँ कोना में काहे छिप गईला? आपन बाबूजी से इतना डराला? अरे क्या हम डराइल ना, हम तो इज्जत करीले। ओई सुन का अपना बारे में कब बताईबा? बता। कहाँ से आवाज सुनाई देत बा? चुप चुप चुप। देखा श्वेता, तू जा यहाँ से, हम हाथ जोड़ाता नहीं। तोहरा सामने तोहार प्यार बा। तो क्या करी? यहाँ? हाँ। रेखा, पुलिस वाला हो के चोर जैसन छुपल वाला कौन है लड़की? बाबूजी, ये लड़की जी, हमारा नाम श्वेता है। ओ दिन फंक्शन में तो ही रंजीत के गला में हाथ डले रहलू ना? हाथ न रहे, मेडल रहे। मेडल पहनवलू ठीक बा। ई सूटकेस लेके काहे आइल बाड़ू? हम यहाँ एगो इंटरव्यू देवे आइल रहनी, तो हम सोचली कि रउआ सबसे मिलते जाई। तो मिल ले लू ना, अब जाना। अंकल जी, अगर नौकरी मिले तक हम यहाँ रह जाती ता। ओइसे हमरा घर में एगो नौकरी खाली बा बेटी। ऊ बा ए घर के बड़की पुत होके ऊ नौकरी कइल चाहबू। हाँ?
रंजीत के साथ अपना ब्याह के ख्याल छोड़ दो। एगो खूनी परिवार में हम अपन बेटी के कब बोना ब्याह, ओकर छोटका भाई के बारे में ना, ओकर बाप के बारे में कहता नहीं, समझ लू तू। वो 12 साल पाकिस्तान की कैद में बितौले बाड़न माई, वो आर्मी ऑफिसर रहलन। बिल्कुल ना, तू तो हर बाबूजी के कातिल बाड़न। वो 12 साल जेल में बितौले बाड़न अपने देश में कैदी बनके। सरेआम उनका कबूल करे के होई कि उहे तो हर बाबूजी के खून कैले बाड़न। हम तब तक उनका माफ ना करब। सर जी उ जीके के बेटा आ रहल बा रउआ से मिले खातिर। ओकरा के बोलाई? खुदा इल भैया तू बोलौले बड़ा। अरे हम कहाँ जानीला ओकर ओकरा? बाप के तो जाने ला ना। भाई की ओकरा देखल हूँ नहीं की। ओकर और ओकर बाप के नाम लेला तो हम सोचले कि जानत होई। क्या बुलावा? सुना किरण, तोहार बाबूजी भ्रष्टाचार के उस्ताद बाड़न ना, तो ये उस्तादन के जन्म कुंडली बतावे वाला उस्ताद हा। तनी संभार के। अरे अंदर आवा, आ जावा अंदर। ई कहा एकरा सूटकेस कहल जाला। एकरा वजह से हमार देश में कितना सरकार गिर गई। तोरा ज्यादा कुछ करे की जरूरत नहीं है। जेल में हमार आदमी कुमार वर्मा पर जौन केस बा ओकरा खारिज करबा तई पैसा तोहार हो जाई बोनस के रूप में। हम तोहार निर्दोष भाई के जेल से छुड़वा दे। अरे बाप रे बाप। एकरा पिस्तौल कहल जाला। एकरा वजह से कई जगह विद्रोह चल रहा बा और कितना लोगन के चरित्र के बदल के रख देले बा और वैसे भी तोरा जैसन लोग के एनकाउंटर कर देवेला। तोरा भाई के जिंदगी हमरा हाथ में बाई जान के भी तो के डर नहीं लगा। तोरे जिंदगी तोरा हाथ में नहीं खे तो तू हमार भाई खातिर काहे परेशान होत बड़े? सुनील यादव सूटकेस एकरा के भीतर ले जाई सर। ना ना ओकरा उठा के एकर सिर पर रखा। हाँ हाँ। अरे जाके अपन बाप से बोल कि रंजीत कुमार रिश्वत ना लेवेलन, देवे वालन के ठोक देवेलन। तू एनकाउंटर के खेल अच्छा खेलेला, लेकिन हमरा से खेल महंगा पड़ी। महंगा पड़े या सस्ता, लेकिन हमके ही खेल खेले में बड़ा मजा आवेला। तोरा समझावे खातिर बॉल पॉकेट में डालनी और क्यों तोरा हाथ में देली। लॉकअप में घुसेड़ के उस सबके हाथ गोड़ तोड़े के लाठी भी बा हमरा पास। सूटकेस तो वापस भिजवा देला तू। आपन ईमानदारी के धौस जमावे खातिर एजा आइल बड़ा का? धौस जमावे ना, खबरदार करे आइल बानी। अंजाम कितना बुरा हो सकेला ये बतावे आइल बानी। काहे कोनो घोटाला केले बानी का? हम टेंडर पास करा के कोनो खराब प्रोजेक्ट बना के जनता के पैसा लूटत आनी का? हम हॉस्पिटल में मिलावटी दवाई सप्लाई करके रुपया कमात बानी का? हम खाली हथियार तो बेचत आनी, एमे जनता के कौन नुकसान बा? वो नुकसान सामने नजर ना आवेला। तोहारी हथियार के धंधा करे के चलते आतंकवाद बढ़ रहा बा। आम जनता होखे या सरकारी अफसर, सबके जान जोखिम में पड़ रहा बा। उग्रवादी लोग पूरा देश में खूनी खेल खेल रहा बाड़न, तब पूरा दुनिया में आतंकवादी लोग इंसानियत के दुश्मन बनल बाड़न। इंसानियत के खून बहा के करोड़पति बनल बाड़ा, ये अपराध ना था का? तोरा जैसन हैवान के मिटावे खातिर हमरा जैसन ऑफिसर के हमेशा आवे के पड़ेला। तोरा जैसन ऑफिसर के शतरंज में जैसे मोहरा के घुमावल जाला वैसे आराम से घुमा के कोनो भी कोना में ट्रांसफर करावे के ताकत रखीला। हम समझ गेला तू जैसे तोर भाई के जेल में भेजोले रही ना, वैसे अगर तू हमार बात ना मान ले तो समझ लिहा। का कर लेबे तू? हाँ का करबे? हमार भाई के फंसा के तू खुद के होशियार समझा ताड़े? सुन ले,
तू अपन पूरा ताकत लगा ले, कोनो मंत्री, कोनो नेता, कोनो ऑफिसर, चाहे अपन पूरा गुंडा फौज लगा ले, लेकिन ये रंजीत कुमार तुम्हार पूरा साम्राज्य के बर्बाद कर दिए हैं। अब उल्टा गिनती शुरू कर दे। ये का बोल के गई साहब? ओकरा बात से ही डर लगा था। अगर वो मारी तो भगवाने बचाइए। ओ कमारी, ओकरा पहले हम ओकरा खत्म कर दे। अरे खाली बोले से कुछ ना होई। सुना, वो कुमार वर्मा से सब सच उगलवा के रही। जल्दी कोनो उपाय कर। कुमार वर्मा अब जेल से कोर्ट ना पहुंची। बम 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 बम! अरे गाड़ी रोको, गाड़ी रोको! अरे गाड़ी में बम है! रोको, गाड़ी रोको! कुमार वर्मा, कुमार वर्मा, कुमार वर्मा, आँख खोला। अरे ऐसे काहे? रुको, रुको! अरे अरे धीरे, आधा गिर जाइबो। कुमार वर्मा, ई का एकरा अभी तक नौकरी पर रखले बड़ा? कहले रही ना कि हटा देवे के? बिना बतौले निकाल दिल जाए। ये राजनीतिक पार्टी ना है, पुलिस डिपार्टमेंट है। फिर कुमार वर्मा के तोरा आँख के सामने मार दिहल गईल, तब तुम्हारी पुलिस की नौकरी कहाँ गईल रहे? ऊपर से लेके नीचे तक आप जैसन मंत्री बुलेट प्रूफ जैकेट काहे पहनलन? अगर आप एकर मतलब हमके बताएं तो आपके सवाल के जवाब हम अपन डिपार्टमेंट की तरफ से यही समय दे देव सर। भाई वाह, बड़ा जोश में बात करत अड़ा। कुमार वर्मा के साथे तोहार भाई भी उहे वैन में रहल, ऊ काहे न मरल? बोला ऊ कैसे भाग गईल? बोला। एकर मतलब कुमार वर्मा के मरे से ज्यादा हमारे भाई के भागे के गम्बा। तू अपन भाई के भाग जाए देला। मंत्री जी, जवान मुंह में आवता वो बोलत जाता नहीं। ये आपके जैसा नेता लोग के काम है, हमरा जैसन ऑफिसर के ना। हमार भाई के साथे कलू भी भाग गिल बा। ऊ दोनों भाग गिल बाड़न या केहू भगौले बा। इस 24 घंटा के भीतर डीआईजी साहब के रिपोर्ट मिल जाई। ई का इतना अकड़ के बात करत रहली? चापलूसी करके अपन मतलब साधे वाला ऑफिसर लोग में हिम्मत ना हो सकेला। फर्ज और ड्यूटी निभाए वाला ऑफिसर ऐसा ही बात करेला। हाँ, सांझ होके तो कहीं वो आपके आदमी लोग के गिरफ्तार न कर लेवे। ओ साहब नहीं खे। ई तो हमार कुर्सी पर कैमरा लगा के रख ले बा। जी के साहब, हम बोला तानी सारा इन्फॉर्मेशन मिल गई ला। हाँ साहब, हाँ ठीक है साहब। हाँ हाँ भोलेनाथ के ही ना हमरो तीसरा आंख बा। हेलो रामदास, ऐसा ही सुनील यादव बोला तानी। एसीपी साहब आज कलेक्टर से मिले खातिर उनके ऑफिस जा रहल बाड़न। कलेक्टर से सांझ तक मीटिंग चली हुआ। हाँ, उस शंकर राम के फोन आयल रहे। टूटल पहाड़ी के पास इंतजार कर रहल बा, शर्मा गैरेज के पास इंतजार कर रहल बा। मशीन गन ओइसे सप्लाई करी बोलत रहे। तू जा, हम फोन रखा तानी। सूरज भान जी हमरा साथे आई। स्टिंग ऑपरेशन से कंप्यूटर में हमार फोटो खींचे चलल रहल ना। अब देखा कैसे तुहार फोटो पेपर में पूरा देश में छपेला। साहब, हम कल्लू बोला तानी। हाँ हाँ पहचाना तानी। हम फॉरेस्ट में छुपल बानी। हम आ जाए का? अरे नाना, तू ओइजे रहा। रंजीत के मारे के प्लान चल रहल बा। ओकरा गईला बाद मरे के बाद यहाँ। रंजीत के खात्मा कब साहब? अभी कहाँ? कल पहाड़ी के पास।
आप एजे रुकी। जी। अरे जल्दी जल्दी हाथ चला वरना जल्दी से सब सामान गाड़ी में डाला। हेलो किरण बाबू। हाँ बोला सुनील बाबू। वो एसीपी रंजीत ओइजे गइल बा। तोरा का करे के बा बतावे के पड़ी। सुना सबे, सब बंदूक नीचे फेंक दा। अरे जल्दी बाप रे, नीचे फेंका, रखा, नीचे। जल्दी। अरे सब नीचे रखा। चल आगे बढ़। ओकरा गोली से नइखे मारे के। जब वो डायनामाइट पर चढ़ी तो ओकर चिथड़ा उड़ जाई, तब हमके खुशी होई। रुक जाओ, भाग मत। हमरा 3 तक गिने तक अपना आप के हमरा हवाले कर दे, वरना एनकाउंटर की लिस्ट में तोरो नाम आ जाई। 1 2 भैया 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 आप लोग बाहर रुकिए। हटा हटा जाए दो। कमला जल्दी खून की बोतल ले आवा। चलो लावत आनी। जल्दी। पूरा शरीर के हड्डी में फ्रैक्चर हो गई बा। कोनो बड़ा हॉस्पिटल में लेके जाई पड़ी। डॉक्टर साहब यहाँ इलाज ना हो सकेला। बड़ा डॉक्टर के बाहर से बुलावे के पड़ी। हम तैयार बनी डॉक्टर। ओके। केकरा फोन करत बड़ा गिरीश? बाबूजी के। ऐसा गलती मत करा। वो कहे अंकल बाबूजी के तई नेखे बतावे के। रंजीत के ऐसा हालत अपन माई बाबूजी के बतेबा तो सहन ना कर पाई है। तो के कुछ खास बात बतावे के बा आवा। तोहरा एक केस में फंसावे वाला लोग बहुत बड़ा अपराधी बाड़न। 15 साल पहले तोहर बाबूजी के पोस्टिंग उत्तर प्रदेश में थी। वहाँ के एगो करोड़पति आदमी जी के तोहर बाबूजी और उनकर दोस्त अमरनाथ के एक दिन अपना घरे पार्टी पर बुलैलस। जी हम ले ले बने। लेडीज एंड जेंटलमैन, हम बहुत दूर से आके ये जगह पर ई राज्य के सीमा पर अपन बिजनेस कर हलबानी जानता ना काहे ज्यादा रुपया कमाए खातिर। और आज हम ये पार्टी भी देतानी वो अपन मतलब खातिर। सचमुच हम आप सबके बता दी कि आज हमार इकलौती बेटी के जन्मदिन बा। पार्टी में मजा आ गया ना? ठीक है। सर राउंड फोन आइल बा। हमरा खातिर? जी सर। बहुत अच्छी पार्टी है। हेलो हेलो सर, हम हेडक्वार्टर से बोला तानी। एक मिनट होल्ड करो। मेजर खास फोन बा। या आप वो कमरा में जाके बात कर ली। कोनो बात नहीं, हमारा पर्सनल कमरा बा। प्लीज आराम से जाइए। हाँ ठीक बा। हाँ बोलिए अमरनाथ जी। हेलो सर, बाधा के चेक पोस्ट पर जाके आदेश मिलल बा। हमेशा जैसे बंदोबस्त करी का? ना, मिलिट्री ट्रक में ले जाए से 3 बार आतंकवादी लोग हमला कैलन। ओ बार औजार के साथे साथे हमने के सैनिक लोगों के भी जान कैल। ए बार वेपन्स के हमने प्राइवेट ट्रक में ले जाए, केहू के शक ना होई। ओके, लेफ्टिनेंट कर्नल अमरनाथ ये ऑपरेशन के इंचार्ज हुई है। ओके सर।
बढ़िया जोक, बढ़िया डेफिनेट अमरनाथ, हमने के तुरंत हेडक्वार्टर जाए के पड़ी। ए समय सर। यस, ये कोई इम्पोर्टेंट ऑर्डर बा। ओके सर। माफ करी जी के साहब, हमने के जाए के पड़ी। कोनो बात नहीं सर, आवे खातिर धन्यवाद। अच्छा अमरनाथ जी, नमस्ते। धन्यवाद। बेटा इजाजत। चलो बेटा। बाय बेटा। राम सिंह जी साहब। देखा, सब बकरी के सड़क पर से हटावा। हेलो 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 सर, यहाँ पे अटैक हो गई बा, जल्दी आइए। अमरनाथ, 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 सर कहाँ भाई अमरनाथ? आँख खोला अमरनाथ, अमरनाथ, बोला अमरनाथ, बोला अमरनाथ। सच्चाई ये है, लेकिन वो दिन मिलिट्री कोर्ट में सब उल्टा सीधा हो गई। सब हथियार प्राइवेट ट्रक में काहे लेके गए तू? मिलिट्री ट्रक में ले जावे से पहले की तरह आतंकवादी हमने पे हमला करे यही खातिर। तब हमला भइल ना, वह बात भइल ना। लेफ्टिनेंट अमरनाथ के अपन गुनाह में भागीदार बनावे की नियत से ये ऑपरेशन में तू उनका अपना साथ ले गईला, लेकिन सच्चाई जानला के बाद अमरनाथ तोरा खिलाफ हो गईलन। ऐसे आतंकवादी लोग के साथ मिलके तू अमरनाथ के जान से मार देला। ये सच नहीं खे। सारा सबूत के आधार पर ये अदालत मेजर जनरल चक्रवर्ती के दोषी मान के ये अदालत 12 साल के सजा सुनावता। मिस्टर चक्रवर्ती अपन सब मेडल सरेंडर करता, इंक्लूडिंग प्रेसिडेंट गैलेंट्री अवार्ड। तोहार बाबूजी हादसा तोखे नईखन बतौले, तोहार भाई के बतौलन ताकि उनका बेकसूर साबित कर सके। लेकिन भगवान अब वो मौका तोहके देले बड़न। तोहार बाबूजी के तरह तोके भी फंसावल गिल। वो लोग के सबक सिखावे खातिर तोके अपन भाई के वर्दी पहने के पड़ी। आज से तोहार नाम गिरीश ना, एसीपी रंजीत कुमार बा। दुख भरे दिन भी तेरे भैया, अब सुख आयो रे। लड्डू खावा, खुशी मनावा और का। नमस्ते सर। का बात बा, मिठाई बांटा ताड़ा? तोहार जन्मदिन बा? ना सर। तोहार बेटा के जन्मदिन बा? हमके तो खाली बेटी बाड़ी सर। ओहो, तो तोहार लवर के जन्मदिन हुई? ना सर। समझ गए नी। एकर मतलब तू केहू के टपकौले होई बा, वही खुशी में मिठाई बांटा ताड़ा। हाँ सर। ना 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 सर। ई का भाई पसीना काहे छूटा? ऐसे ही सर, सब काम बड़ी मेहनत से करीला, यही से पसीना छूट रहल बा। हमके मिठाई पसंद नहीं है, बस नमकीन खाइला। सर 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 प्लीज सर, एक मिनट सर, ई बम ब्लास्ट में ककर हाथ है? रउआ जानत बानी? नो कमेंट। इनकरा से पूछे पर आप जवाब काहे देता नहीं? आप ही बताइए सर। अच्छा हम बताओ तानी। नो कमेंट्स। बम ब्लास्ट के का कारण हो सकेला? नो कमेंट्स। एनी कैजुअलिटी सर? नो कमेंट्स।
सर आप रहुए कुछ कुछ बताइए बताइए प्लीज। सर। साहब जॉन कहलन ना हमू उहे कहब, नो कमेंट्स। हर सवाल के जवाब एसीपी साहब नो कमेंट्स कह के दे रहल बाड़न। अगले समाचार के साथ फिर हाजिर हो कैमरामैन राजू के साथ अनीता। रंजीत तू ठीक था बाड़ा ना? हाँ? हमारा गुल्लू कहाँ बाड़न? नो कमेंट। गिरीश के कोर्ट ले जात समय बम फाटल रहे, वहाँ एगो आदमी मर गई रहे और गिरीश भाग गई, ऐसा न्यूज आइल रहे। ई सच बा का? नो कमेंट। अरे कुछ तो बतावा। नो कमेंट्स। जी गिरीश के बारे में पूछली तो नो कमेंट्स कह रहल बा। ओकरे बारे में टेंशन लेवे के कोई जरूरत नहीं है। सुनी रंजीत जी, गुल्लू कहाँ बाड़न कम से कम हमके तो बताई। काहे? हमारे बाबूजी हमारे ब्याह क्यों और के साथे कइल चाहताड़न। कोनो बात नहीं, काल हम तोरा घरे आके बता। बड़ा परेशान की है ससुरी में से देखिए आप अंदर मत आइए, हम कपड़ा बदलता नहीं। देखिए हमरा नजदीक मत आई, हम कौन है, हम कपड़ा बदलता नहीं। यही से ताइल बनी काहे? तोरा छेड़े खातिर। आपके तो बड़ा सिर्फ तू गलत समझ लो। देखो छुई मत, हम क्या हम गुल्लू से प्यार करीला। शादी तो नहीं के भइल ना। लेकिन अगर हमरा नजदीक आइली ना तो का करबू? ए हमके ना पहचान तू? रंजीत अब कैसन बड़न डॉक्टर साहब? अभी हम कुछ ना कह सकते। बाबूजी के तनिका बतौले ना? नहीं बतैले, काहे कि माई बहुत रोई और ओकरा से बाबूजी बहुत दुखी हुई हैं। बाबूजी के दुखी करे वाला हम बनी, तू ना। और तू बतावे के कहबा तबो ना बताई। हमके रंजीत समझ के बाबूजी के चेहरा पर बहुत खुशी होखेला। जेल से गिरीश भाग गेल बा, ई कह के हमरे सामने हमरा के डांटा तरन तो बड़ा मजा आइल। लेकिन हमके एके बात के अफसोस बा, तो के दिहल वचन तोड़ देनी। कैसन वचन भाई? तोरा वचन देले रहनी कि हम जेल से ना भागब, तब वो भाग गेली। तू अगर भागल रहला तो सिर्फ हमरा बचावे खातिर। ई कहा क्लोज फाइल सर। सर करंट फाइल लेके आवे कहत बड़न। हमरा के बे मालूम बा सर, हमेशा क्लोज फाइल ही पूछेलन। स्टाइल बदल देनी, जाके सारा फाइल लेके आवा। का बात बा? ओहो, तू तो मेहनत करके पसीना बहावेला ना। पहुँच ला। धन्यवाद सर। सर्दी के मौसम में भी तो के पसीना आ रहल बा, मतलब कुछ गड़बड़ बा। ऐसन बात नहीं फाइल में ना, तोहार बॉडी में। कर रहल बड़ा ना। पसीना पोछ ला। गुड मॉर्निंग। कहल जाला ना, जेकर काम वही के भावे। सॉरी सर। सर आप हमरा घरे आइली, हम धन्य हो गए। अरे भाई तू हमके ना बुलौला, लेकिन हमके ना अपन लोगन से बड़ा प्यार बा। यही से तभी ना बुलौले आगे नहीं। वाह वाह वाह, एगो इंस्पेक्टर के इतना शानदार मकान हो सकेला ई सोच ले ना रही। अच्छा ससुराली से मिलल बा ना? इला नेकलेस अपन बेटी के दे दा। अरे सुन ताड़ू, का भाई? एसीपी साहब आइल बानी। नमस्ते। ला
तोरा खातिर ना बेटी खातिर बा। आप इतना कीमती तोहफा लेके आई सोच ले ना रही। हमके ऐसा लगा था कि रिलायंस कंपनी हमारा नाम हो तू गई। एगो मामूली सच बता दे बता टाटा कंपनी भी तोरा नाम करा दे। हाँ अच्छा बताइए कुमार वर्मा जो सीडी देले रहे वो कहाँ बा? जल्दी बोल ना। हमके नहीं तब मालूम। फिर तोर बेटी के गला में जो नेकलेस बा ओमे बम के रख ले भाई हमरा नहीं के मालूम। बम? अरे बाप रे, हम अभिषेक रिमोट कंट्रोल तो यहाँ बा हमरा पास। यहाँ बटन दबाई तो वहाँ बम फट जाई समझ ले। अरे रे मत दबाई सर, सर मत दबाई, हम लेके आता नहीं सर, हम लेके आता नहीं। अरे नेकलेस उतारा, जल्दी से नेकलेस उतारा, जल्दी करो जल्दी करो। अरे नेकलेस में बम। कमाल करे तानी, नेकलेस में बम बम कुछ नहीं के, वो टीवी के रिमोट। अरे हमारी बात तो सुन पागल। सुनी हम राउर बेटी अभी कितना छोट पिया। तो फिर फंक्शन कैसन? ऐसन करे पर एसीपी साहब आपके प्रमोशन दी है, वो कहले रहन। अरे काहे के प्रमोशन? अगर ये बात जीके के पता चल गई तो वो हमके प्रमोशन दे दी ऊपर। हम के उल्लू बना के सीढ़ी ले गए साहब जी। अब तक तो वो देखियो ले ले होई। देखला के बाद वो हमरा पर कैसा अटैक करी तोहरा के मालूम बा? अभी ये आ गई नहीं। रूलिंग पार्टी के आदमी अपोजिशन पार्टी के साथ असेंबली में अभी तोरा ड्यूटी पर रहेगा चाहिए, लेकिन तू यहाँ बड़ा ये जगह बड़ा बढ़िया बा। यहाँ कुछ भी प्लान बना हुआ मुर्दा के भी पता ना चली, और अगर जान भी गईलन तो गवाही देवे ना जाइए। बड़ा सुरक्षित बा। वो कहा सर, इनका से तो हम पहला बार मिला था नहीं। का करत रहला मिलके? ओहो सर का तू तो पसीना बहे तक मेहनत करेला। एकरा से का कम पड़ल? जी वो अच्छा पूछताछ करे आइल रहला ना। हाँ सही कहली, सही लेकिन यहाँ पूछताछ नहीं करे के, एनकाउंटर करे के बा। चल जल्दी होकर कनपटी पर बंदूक रख के सच उगलवाओ, सच उगलवाओ ना तो हम तो नहीं दोनों एक दूसरा पर गोली चलौला एक के फाइल बंद कर दे। चल निकाल जल्दी कर। सुनील यादव, हमरे से तू रिश्वत खा ले और हमरे पर पिस्तौल तन तड़े। हमारे बाबूजी के पता चलना तो पूछ चाहिए। अगर तू देर करबे तो ओकर बाप एमएलए है ही कही, जी के ओकर बाप के रिश्तेदार है ही कही। चलाओ गोली, हमरा 10 गिने तक गोली चलाओ ना तो आप गिनती शुरू करता नहीं। 1 2 3 4 6 4 के 6 ना आवे 5 आवेला सर। ठीक बा, फिर से शुरू करता नहीं। हाँ, 1 2 3 4 5 6 7 8 9 सवा 9 साढ़े 9 पौने 10। सर जी हम गोली चलौली का? बिल्कुल तू ही चलाओ ले। हमारे बेटा के गोली मार देलस, तू हमरा के बर्बाद कर देलस। हम तोरा के ना छोड़ब, ना छोड़ब तोरा के, ना छोड़ब रे। हम तोरा के जान से मार दे। ना छोड़ब, ना छोड़ब, ना छोड़ब तोरा के। ऐसे डरा के रहे वालन के जिए के ना चाहिए। एकरा काहे मार देला? मारी न तो का करी भाई? अगर एकरा हम ना मरती तो वो लोग श्रीलंका में बैठ के हमने के ह्यूमन बम से उड़वा देतन, बुझाइल। बहुत खतरा रहे। अगर सीडी पुलिस के हाथ लग जाये तो सब भेद खुल जाये तो हमने के खेल खत्म। वो सीडी हमके चाहिए। उस सीडी में हमने हथियार कैसे सप्लाई करीला, कहाँ छुपाईला, वो सब रिकॉर्ड बा, बुझला? उस सीडी हमके हर हाल में चाहिए।
हेलो अंकल, हम गिरीश बोलाता नहीं। बाबूजी के फाइल निकाल के श्वेता कुछ इंग्लिश में लिख ले बड़ी। श्वेता तो हर बाबूजी के फाइल काहे निकल ली? कुछ 7 6 हमरा कुछ समझ में नहीं आवत। कल ऑफिस में लेके आवता नहीं। देखा, हमारा ड्यूटी के टाइम हो गई। हमेशा तो के ड्यूटी के पड़ल रहेला, हमके 5 मिनट ना दे सकेला का? श्वेता, जरूरी काम बा। ऊ त हमेशा रहेला। तू कुछ टेंशन में लागत आड़ा? ना तो हमके कोनो टेंशन नहीं है। फिर मेन्यू कार्ड उहे काहे देखत आड़ा? वो कहा कि हम उल्टी खोपड़ी के हैं ना, यही से उल्टा पलटा हो रहा बा। ठीक बा, तू ऑर्डर दा, हम अभी आवतानी। हाँ। यहाँ से बाहर कैसे निकली? ओह, कारे हमरा से पंगा करे आइल बड़े का? जानत नहीं खे हमके हैं एनकाउंटर किंग ना, एक्टिंग किंग हुआ। यूनिफॉर्म पहन के तो डिपार्टमेंट के धोखा दे सकेला, बाकी हमके ना। और भाई कहाँ बा? बतावा, भाई कहाँ लुकाइल बा? हाँ, हम रंजीत ना है, तू जान गेल बारे। तय सही, हमार भाई कहाँ भाई हो जान ले। तोरा का लगता बुड़बक बानी हम? हमार बाबूजी के जाने ला ना? तू ही अपन बाप के ना जाने ले तो हम कैसे जानब बे? समय बर्बाद मत कर। तोर भाई कहाँ लुकाइल बा बताओ। ना बतेबे तो पर्स तू ले जेबे और पर्स वाले के हम ले जाए। श्वेता, श्वेता, श्वेता। वेलकम मिस्टर डुप्लीकेट। डुप्लीकेट के क्या ले रे? डुप्लीकेट काम करके सरकारी खजाना हजम करे वाला चोर हवे तू। हम हेरा फेरी ना करेला, समझ ले। सीधे सामने से उड़ा दिला। श्वेता के कहाँ रख ले बड़े बताओ? पहले अपन भाई के पता बताओ, बड़ा टेंशन बाऊ। ओकरा पास हमार जिंदगी के खजाना बा। तू अपन भाई के पता बतावा और श्वेता के लेके जा। हम है ना अपन भाई जैसा नहीं की, हमार स्टाइल अलग बा। बंदूक ऐसे सिर पर रखे निशाना लगा के वो पुलिस वालन का कहलन बोलना? का कहलन? अबे बोलना, मुंह में जबान नहीं का? You are under arrest। हाँ, ये सब बोले हमके ना आवेला। हम तो बस you are under धुलाई। रुका! थैंक यू श्वेता। काहे भाई हमके पिस्तौल काहे देली है सोचत बड़ा ना? तू रंजीत ना हवा, ये जानकारी हमके यह देली हमके। इनकर बाबूजी के खून तो हर बाबूजी के लिए रहलन, हिसाब बराबर हो गई, कंफ्यूजन दूर हो गई। अब बतावा तो हर भाई कहाँ बा? बोल। डैडी, कल हमार जन्मदिन बा ना, हम ड्रेस पहन ली।
छोड़ो ओके प्लीज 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 हम अब सच बताओ कि श्वेता के पिता के कत्ल तू ही के लिए बड़े ना था। तू अपन बेटी के जन्मदिन ना मरण दिन मनेबे। देखो कुछ मत करिए। हाँ, हम ही एक बाबूजी का खून हम ही के लिए रहनी। हम ही एक बाप के मरली हैं। ओके छोड़ दा, हम ही के लिए रहनी। गीता एक मिनट रुक। श्वेता तू जा। श्वेता तू निकले यहाँ से। डैडी हमरा के बचावा डैडी। डैडी बचावा। गीता गीता बचावा डैडी। डैडी गीता डैडी गीता हमारी बेटी। सच्चाई जानला बिना हमरा से गलती हो गई गिरीश। उ लोग कहले रहलन के तोहर भाई के रखल फाइल और सीडी उ लोग के दे दे त हमार मदद करी है। ओ दिन जब हम सीडी खोजत रहनी तबे तू आ गईला और हम जान गईली कि तू गिरीश हवा। ओकरा बाद ही सब हो गई, लेकिन अब असलियत जान गईली। तू इस सीडी लेके तुरंत अपन भैया के लगे चल जा, देर मत करा। हम अभी ये जाके अपन माई के सब गलतफहमी दूर करतानी। सच्चाई जानले बिना इतना बड़ गलती कईनी हम। चक्रवर्ती जी के पैर पकड़ के हम माफी मांगब। रंजित के साथे तोहार ब्याह करके हम अपन गलती के प्रायश्चित करब। एकरा के ढूंढा तराना तू। अरे ई तोहरा लगे बाका? रंजीत कहाँ बा? कहाँ बा हमार बेटा? ई का बाबूजी तोहरा सामने खड़ा बा। तोहार रंजीत ना, तू रंजीत ना हो सकेला। देखो बाबूजी हमार बात के बोल कहाँ बा हमार बड़का बेटा? अपन दोस्त छुपाए खातिर तू ओकर वर्दी पहन के घूमत बाड़ा। बोल का कहला तू ओकर? बोल बताओ। ये यूनिफॉर्म पहने के तरह के कोनो हक नहीं है। भैया के हालत बहुत नाजुक बा। तोहार बीतल जिंदगी के बारे में हम जानत नहीं, बाकी कैसे बताई? तू बहुत ढीठ बाड़े। गांव वालन के साथ ले जाके गेहूं के गोदाम जला दे ले। ओह केस में तो गेहूं तरह बच गई लस। हफ्ता भर में दूसरा केस में फंस गई ले। जेल में जाए के बाद लोग सुधर जालन, लेकिन तू और बिगड़ गई ले। तोहार जैसन अपराधी के समाज में रहे कि कोनो अधिकार नहीं खे, कोनो अधिकार नहीं खे। कमिश्नर साहब, हम एसीपी रंजीत कुमार के बाबूजी बोलत बनी। ना बाबूजी हमारी बात तो सुना। बाबूजी कमिश्नर साहब प्लीज जल्दी आ जाइए। गिरीश हम कहते ही रुक जा गिरीश, हम कहते ही रुक जा गिरीश। गिरीश गिरीश रुक जाओ। अंकल रुकिए, अंकल सुनिए।
रंजीत रंजीत ये सब का बा रंजीत? तुहार आंख से आंस ना टपके, यही से गिरी सी बातों से छुपा के रख ले रहे। अगर हमार भाई ना हुई तो आज हम तो के ये हाल में भी ना मिलती। वो खाली हमार भाई ही ना बल्कि हमार प्राण दान देवे वाला प्राणदाता है। गिरीश, भगवान हमरा के दो आंख देलन, बाकी हमरा के एक आंख से देखे के आदत काहे पड़ गई। हम बचपन से तोहर गलती देखा दैली, तोहर मन के ना चल ली, तोहरा के ना पहचान ली। बाप के रूप में हम फेल हो गईली, बेटा के रूप में तू पास हो गईला। भैया उस सीडी में का देखत बड़ा? उस सीडी में का हुई हम तो क्या बताता नहीं। लवा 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 यहाँ आज यहाँ महाशिवरात्रि बा। इतना दिन से हम हथियार सप्लाई करे के प्लान बनावत रहली। आज के दिन भागलपुर के शिव मंदिर में शिवरात्रि के त्योहार बड़ा धूमधाम से मनावल जाला। वो मंदिर में हजारों के संख्या में लोग आवेलन। हम आज मंदिर में भीड़ में एगो बड़ा सा बम फोड़ा। हम उजा बम लगा के सबके उड़ा दे। अमरनाथ यात्रा जैसन हो जा, हम बम ब्लास्ट करके प्रलय मचा दे। उस समय तो पुलिस डिपार्टमेंट लोगन के मदद करे जाई, ओकर फायदा उठा के वही समय हमने अपन सारा हथियार बॉर्डर के पार पहुंचा दे। तू बुझ ले, बुझाइल के ना बुझत रे। तू समय काहे बर्बाद करताड़ा? चला बम बांधा। महाशिवरात्रि के दिन तीनों बाप बेटा के मुक्ति मिल जाए। गिरीश, बुलेट्स। बस गिरीश, कोशिश कर, हिम्मत मत हारा, पूरा ताकत से कोशिश करा। शाबाश गिरीश, तू कर ले बा। कोशिश कर गिरीश, फिर से कोशिश करा। शाबाश गिरीश, शाबाश, कर ले बा गिरीश। हाँ गिरीश बेटा, तू कर सकेला बेटा। गिरीश, एक बार और गिरीश, कोशिश करा गिरीश। गिरीश, शाबाश, शाबाश गिरीश, तू कर सकेला बेटा। हिम्मत करा गिरीश, शाबाश।
गिरी। हाँ बेटा। हेलो शंकर सिंह। अरे कहाँ बड़ा भैया, हमने आ गए नी। अरे हाँ आ गईलन। सब लोग आ गइल बा। कैश ले एलन। अरे कैश पे सब तैयार बा, बस तोहार इंतजार बा। हम रास्ता में बनी। हटा, बगल जा बगल जा। सुना बेटा, एमे चढ़ावे खातिर दूध बा, तू ऊपर तक पहुंचा दे बा। ठीक बा। जय शिव शंकर, हर हर महादेव, जय शिव शंकर। ए तू यहाँ का करता रहा? अरे शिव मंदिर जाता नहीं अपन पाप धोए। तू लोगन भी बड़ा पाप कैले, बड़ा तोहनियो चला, तोहनियो के पाप धुल जाई। बाकी हमनी पाप तो काहे धोए आइल नहीं बड़ो? आइल, पाप करे आइल बानी। पाप करे आइल बड़ो? काहे? ऊ टीवीएस पर जो लड़का जात बा ना, ओकरा देखा, ओकर दूध के कैन में RDX हम रख देले बानी। जैसे ही वो मंदिर में पहुंची, बम फूट जाई। गिरीश, हम कल्लू बोला तानी। हाँ बोला कल्लू। बम बम, वहाँ बम बा। कहाँ बा बम, बताओ जल्दी। हम जाना तानी कहाँ बा। हाँ हाँ जल्दी बतावा। ध्यान से सुनो। कल्लू कल्लू, ओके कहाँ भाई? लाश को उठा के फेंक दा। कल्लू कल्लू, कहाँ बा बम? कहाँ बा? बोला कल्लू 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 कल्लू, जल्दी बताओ कहाँ बा बम, जल्दी बताओ। कल्लू बड़ा बढ़िया किस्मत पहले बड़े तू कि मौत के मुंह से जिंदा बच के वापस आ गई। तोरा बम से ना बल्कि हमार गोली से मरे के लिखल बा।
कौने काम के नेके ई बोल के आज तक डांटत रहे हम तोहरा के, और आज तो इतना लोगन के जान बचा ले। आज हम तोहरा के मन से शाबाशी दे के चाहत रहले, लेकिन तू हमार बउआ गिरीश, गिरीश तोरा के कुछ भइल तो ना बेटा? ना बाबूजी, हम क्या कुछ ना भइल। जब हम नीचे गिरे लगनी तो एगो चट्टान के कोर में हाथ फंसा के लटक गई। जब वो में से हाथ फिसलल तो पेड़ पर गिर गई। फिर ओकर टहनी के पकड़ के ऐसे ऐसे करके ऊपर चढ़ गई। अब तोरा सामने बानी और देखा कुछ नहीं के भइल। तू ना बदल बे। चला चुपचाप, चुपचाप जीप में बैठा। चला। एक मिनट सर, कुछ दिन पहले हमार छोटा बेटा गिरीश हमके एगो मेडल पहना के चाहत रहे। हम वो बेरे ओकरा के डांट दे ले। अब राउर इजाजत हो तो हम ओकरा हाथ से ये मेडल पहने के चाहत है। काहे ना? गिरीश यहाँ आओ बेटा।
जौन बेटा के हम नालायक समझत रहली वो आज कितना लोगन के जान बचावले बा कर हुआ जाने ली। भगवान हमके 2 को आंख देले बाड़न और अब वो दोनों आंखों से देखे खातिर 2 जवान बेटा देले बाड़न। एक दिलेर ऑफिसर और दूसर का हमेशा विजय पथ पर चले वाला। हमरा तोरा पर गर्व बा बेटा।